कारवार न्यूज तुमगेले स्वागत करता। माघ मासाची गणेश चतुर्थी सगळीकडे अगदी विजृंभणेन आचरणी झाली। तसेच कडवाड ग्रामपंचायती भागाच्या हळेकोट हांगा सार्वजनिक गणेशोत्सव आणि अन्नसंतर्पण कार्यक्रम झाले। कडवाड ग्रामपंचायती भागाच्या हळेकोट जनता कॉलनी हांगा गजानन कलगुटकर हेमी गेल्या 4 वर्सांच्यान माघ मासाचो सार्वजनिक गणेशोत्सव आचरण करतेत येयलात। शुक्रवाराक श्री गणेश चतुर्थी अगदी विजृंभणेन आचरणी झाली आणि शनिवाराक श्री गणेश मूर्तीचे विसर्जन कार्यक्रम जातले। श्री गणेश चतुर्थी निमित्तान साकार कला संघ हणकोण कारवार हेमी दीपक हळदीपूर देऊळमक्की हेमी बरयले कोंकणी नाटक बी प्रदर्शन झाले। कुमटा तालुक्याच्या गुजर गल्ली हांगा शॉर्ट सर्किट जावन घेवन एक घराक उजू लागिल्ली घटना शुक्रवाराक घडली। कुमटा शहराच्या गुजर गल्ली हांगा गोपाल कृष्ण गंगोळ्ळी हेमगेल घराक शॉर्ट सर्किट जावन घेवन उजू लागलो। उजू लागील कळटरेच घराचे सगळे लोक भायर धांवन येयले। तेजे नशिबान कसले अवघड घडले ना। घरात आशिल्ले टीव्ही, फ्रीज आणि इतर विद्युत उपकरण जळून गेले। तशेंच घरात आशिल्ले दाखलपत्र बी जळून गेले। जाग्यार येयले अग्निशामक दळान उजू निवेचे कार्य केले। कुमटा पोलीस स्टेशनाचेर प्रकरण दाखल जाला। नरसिंह मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक, धार्मिक, पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केलेले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान। आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा, होम, हवन, लग्न, मुंज, गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात। केळी पानां, केळी झाड, केळी गडाय, आंब्या पानां तोरण, 5 जातीचे जोडगिरी फळां, बेलपत्री, तुळसी, बासिंग, लग्नाचो अलंकार केल्लो नाल, फुलाहार, अवळा माळ, पूजेचे कपडे, पूजेची आयदनां, मडकी, पूजा, होम आयदनां, शेणी, होमा काडी, नवग्रह काडी, शंख, रुद्राक्ष सगळे पूजा हवन सामग्री मेळटात। तसेच गायीचे दूध, शुद्ध तूप, मोदक, बेसन लाडू, बुंदी लाडू, करंजी, चकली, आपेमेडी लोणचे, मव, पातळ गोड, अलग अलग पापड, चटणी पावडर, होममेड मसाला पावडर, शुद्ध हळदी आणि मिरची पावडर, कडधान्य हे सगळे नरसिंह मार्केटात मेळटात। 87 वर्सांच्या ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट भारत देशात तुमकां खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता। तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया नरसिंह मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार। कारवार जिल्ह्यातल्या रामनगरात सुपा गावातल्यान स्थलांतरित झालेल्या सरकारी नोकराक रावूक केपीसीन 62 घरां बांधिली। त्या इमारती आता जिल्हा पंचायतीक हस्तांतरित केलात। थोडे घरां मोडकळीस येयलात। नोकरी करती आशिल्ले लोक रवते आशिल्ले तेन्ना तेमगेल पगारांतल्यान सरकार ठरावीक रक्कम कट करून घेताली। जाल्यार सद्याक नोकरीक आशिल्ले कोण रावनात, तेजेन जिल्हा पंचायत, ग्रामपंचायतीक भाडें मेळना म्हण अनधिकृत पद्धतीन रवतल्याक सरकारान नोटीस धाडला। थोडे मोड पडील घराक दारू पितल्या लोकांन अड्ड केला। तसमण ही घरां जिल्हा पंचायतीन दुरुस्त करून ग्रामपंचायतीक हस्तांतरित करूंक जाय अशी मागणी करते आसात। थोडे लोक फुकट रावूंक मेळटा म्हण आपणाले घर भाड्यान दिवन सरकारी नोकर ना आशिल्ल्यार बी जिल्हा पंचायतीचे सरकारी घरात रवते आसात अशें आयकूंक येयला। जोयडा तालुक्याचे लक्ष्मी जात्रा मंगळार 8 फेब्रुवारीच्यान सुरू जातली। जगलपेट गावात 16 वर्सांनंतर भरतल्या जात्रेची उत्साहान तयारी सुरू जाला। नागरिक आपापल्या घराक रंग दिवन साफसफाई करून घर दुरुस्ती करते आसात। जात्रा लागीं येयल्यान दिवस रात्र काम सुरू आसा। 24 खेडेगावची ग्रामदैवत आशिल्ल्यान जगलपेटभरा सगळ्या गावात जात्रेची तयारी सुरू जाला। जात्रेक पाळणा आणि इतर दुकानां येवंक सुरवात जाला।
शुक्राराक जगलपेठ लक्ष्मी मंदिरात 24 गावचे प्रमुखाक घेऊन इरडे कार्यक्रम जालो. या टायमार जात्रा सुरळीत पार पडू जाय म्हण सांगणी गायली. सोमवाराक देवीलो हळदीचो कार्यक्रम जातलो. तशेंच मंगळाराक सकाळी 6 वाजता देवीलो लग्न सोहळा संपन्न जातलो. देवीली मिरवणूक वैनी या माहेर गावाक होऊन ओटीबन परत जगलपेठेत स्थानापन्न जातली. या जात्रेची सांगता 15 फेब्रुवारीक जातली. जगलपेठेत 2 वर्सां पहिले ही जात्रा जावची आशिल्ली, जाल्यार कोरोना रोगापायान ती जालना. आता सादेपणान जात्रा जातली. जात्रोत्सवाक मास्क बंधनकारक असा असे जगलपेठ ग्रामपंचायत अध्यक्ष गिरीश नाईक हेमी सांगले. असल्यामुळे नियम पाळून जत्रा कमिटीने आम्हाला पंचायतला आम्ही सगळं कोविड नियम पाळून व्यवस्थित आम्ही सगळं नियम पाळून जत्रा साजरी करतो म्हणून आम्हाला पंचायतला कळवले. त्याच्यामुळे आम्ही फार वर्षापासून करायची 12 वर्षांनी व्हायची होती जत्रा. ती 2 वर्ष लेट झालं कोविडच्या याच्यामुळे. आता जरा कमी हे झाल्यामुळे आम्ही 2 महिने अगोदर ठरवलं त्या ह्याच्याप्रमाणे आम्ही जत्रा साजरी करतो. म्हाका शुगर आशिल्ली, हाय शुगर आशिल्ली. म्हाका खूब डॉक्टर केला, हांव टॅबलेट बी खूब घेतले, ते कमी जालें ना म्हाका. मागीर कारवार कोंकणी न्यूजात हांव शुगर कंट्रोल दिवसात ते चंद्रगिरी नेचर केअर ते हांव पळयलें औषध, ते हांव हाडून घेतले. म्हाका 15 दिसान फुल्ल लेवल येयले. आतां हांव बरें आसा. आतां तुमी कोणी बी घेवूं शकतात. शुक्रवाराक उत्तर कन्नड जिल्ह्यात 325 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. त्यापैकी कारवार 24, अंकोला 15, कुमटा 14, होन्नावर 48, भटकळ 23, शिर्शी 40, सिद्धापूर 42, येल्लापूर 18, मुंडगोड 29, हळयाळ 51 आणि जोयडात 21 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर 69,894 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळिल्ली. त्यापैकी 66,742 लोक ट्रीटमेंट घेऊन बरे झाले आणि 2,341 लोक अजूनही ट्रीटमेंट घेते आसात. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर 811 लोक कोरोना पायान मरण पावलात. आयज येतलोच न्यूज मुखार न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.